जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मा, ठीक हे। तो संगवारी हो, आज हरे कुछ स्पेशल दिन। का स्पेशल दिन हे? सोचो सोचो, थोड़ा टाइम में बताहूँ। चलो बता देत हूँ यार आप मन बर, ठीक हे। का सोचो, आज हरे मोर हैप्पी वाला बर्थडे। जी हाँ संगवारी, आज मोर जन्मदिन हे। आज के दिन मैं धरती में पैदा होए रहे हूँ। जी हाँ, 4 मार्च, बस 4 मार्च, अउ बाकी के नहीं बताऊँ। ठीक हे संगवारी हो, तो संगवारी हो, ए दरी मोर बर्थडे गिफ्ट में मोला चाहिए 1000 सब्सक्राइबर। हाँ संगवारी हो, जल्दी से मोर 1000 सब्सक्राइबर करवा दो संगवारी हो। मैं भी जल्दी से मेहनत करूँ, अच्छा अच्छा वीडियो लाए कोशिश करूँ, लेकिन कैसे करबे अभी, अब मोर पेपरो चालू होने वाला है, तो मैं ज़्यादा बनात नहीं हूँ वीडियो, लेकिन बनाबो अब। और ये तन्नू मन आ गए स्कूल ला, अभी सबके पेपर चलत हे, बट आज मोरो प्रैक्टिकल पेपर चलत हे, लेकिन आज मोर छुट्टी हरे। देखो, मोर बर्थडे वाले दिन छुट्टी मिल गई मोला, लेकिन का पढ़े तो लगही, कल हरे ना पेपर, ओकर तैयारी बर पढ़े लगही। जल्दी से अब मैं कंघी कर लेथूँ। अउ संगवारी हो, अभी हमन बनाबो, नहीं हवय का, नहीं पता मोला। संगवारी हो, अभी हमन बनाबो गन्ना रस। जी हाँ संगवारी हो, बिना गन्ना के हमन बनाबो गन्ना रस। सब सामान वगैरह ला डरे हमन ह। ओखर लिए हमन ज़्यादा कुछ नहीं चाहिए, बस हम लोग का का चाहिए, गुड़ चाहिए, है ना, गुड़ चाहिए, पुदीना पत्ती चाहिए, अउ चाहिए सेंधा नमक, नींबू, अउ बर्फ। हाँ, बर्फ, अउ बर्फ है तो ठंडा पानी की जरूरत नहीं है। अउ अगर मीठा नहीं लगही तो थोड़ा सा शक्कर भी रख सकते हो आप मन। तो चलो अभी जात हन, हमन बनाबो गन्ना रस। पहले फटाक से कंघी कर लूँ मैं ह। अभी एलोवेरा जेल लगाए हूँ, लगाए नहीं रहे तो एलोवेरा जेल लगा के मुँह कहीं ले चल रहा ना, जैसे भी होए, फटाक से कंघी कर देथों, ओकर बाद हमन बनाएंगे गन्ना रस। संगवारी हो, बर्थडे के दिन तक काम करे लगथे, काम करबे, है ना, ऐसे अच्छा है काम। पहले कर लेथों कंघी, फिर ऐसे बनाओ, ठीक है। तो हमन अभी डालबो रस ला एमा, थोड़ा से हमन डालबो एमा रस। हमर एक गिलास में भी डल गए हे और ये वाले गिलास में भी डल गए हे। एकर बाद हमन एमा डालबो पानी। पानी के जरूरत है। हमन पानी डाल चुके हैं संगवारी हो। अब थोड़ा से हमन मिक्स कर देते हैं ना। और ठंडा बर हमन एम डालबो बर्फ। ये दे बर्फ है हमर। अउ थोड़ा थोड़ा हमन नींबू भी डाले थे। तो संगवारी हो, तैयार है हमर बिना गन्ना वाले गन्ना रस। दिखत नहीं होही आप मन ला। तो चलो पास तो देखा, तो हमन एला पीथन अउ एंजॉय करथन। आप मन भी ए साल गर्मी में ऐसे वाले गन्ना रस बनाहू, ऐसे दुकान में मिलथे, लेकिन ये वाला भी ट्राई करो, ठीक है संगवारी हो। अउ आप मन ला मोर गन्ना रस के रेसिपी पसंद आइस होही तो वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो और चैनल सब्सक्राइब कर दो, ठीक है संगवारी। मिलथन हमन बाद में। संगवारी हो, अभी मीका, तनिषा, नानी नागेश जात हे गाँव। कौन गाँव जात हो मीका, बता तो। विजय। विजय जात ना मीका मन। अभी मन तैयार होथे भैया, अभी मन जावत हे। मैं अभी दोपहर कतना बजे यार, अभी 2 बज के 3 मिनट हो गए। अभी मन शाम तक क्या ही शायद अभी जात हे तो, है ना मीका? दोपहर को जाही, अब धूप करत हे भैया। अउ शाम को आही। तो ये मन जात हे गाँव, अउ घर में रहिबो मैं अउ सीम बस। अउ टेडी देखा, दिखा दो। हो गए? बाय। ए संगवारी हो, मोर बर्थडे केक। अब मीका मोर बदला काटी केक, है ना मीका? अउ ये दे एला तन्नू मीका से जाए अउ सब कोई आए हैं। ये दे मौसी, तनिषा, मीनाक्षी, अउ ये नागेश, अउ ये दे एक जन। कैसे नाम है? तोला नहीं देखान भाई के मत देख। ए दे, ए हरे मोर बहनी के बेटा, है ना दादू? अरे भैया के बेटे। लाइट मैन के कमी है। कैसे धुंधला आथे। हैप्पी बर्थडे भाई। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. का होथे रे? गुलाबी नहीं करे। जय हो। गुलाबी नहीं करे रे।